सब भाई बहनां नै राम राम। एक राजा की सात लड़कियां की कहाणी सुणाऊं सूं अर सुणियो सब। एक राजा के सात लड़की थी। अर वे सातों भाई ब्याहण ढाळ होगी, बड़ी बड़ी होगी। तो राजा नै भाई न्यू बोल्या, उन लड़कियां नै बुला के नै सातवां नै, अर पूछण लाग गया एक दिन, अक भई तम किसका भाग का खाओ सो? तो वा बड्डी न्यू बोली, बोल्या, पिताजी, तेरे भाग का खावां सां। फेर दूसरी नै पूछण लाग गया, अक किसका भाग का खा सै? वा भी न्यू बोली, पिताजी, तेरे भाग का खावां सां। फेर तीसरी नै बूझण लाग गया, वा भी, वा छह तो न्यू ही बोली, अक पिताजी, तेरे भाग का खावां सां। वा सातवीं सै नै, वा न्यू बोली, पिताजी, मैं तो मेरा भाग का खाऊं सूं। तो फेर वो राजा इस बात पर, वो राजा गुस्सा में हो गया। अक तेरा भाग का क्यूकर खा सै तू? मेरा भाग का, ये जब छह मेरा भाग का खा सैं, तू तेरा भाग का क्यूकर खा? न्यू बोली, पिताजी, मैं तो मेरा ही भाग का खा सूं। तो वह फेर छहवां की शादी कर दी। उसकै बोल्या, इन खातर तो भाई राजा का लड़का ढूंढो, अर ये सातवीं खातर ढूंढण चालो, जो कित्ते कोई बैठ्या पाओ सड़क पे, रोड पे, उस्से गेले ब्याह दो इसनै। तो छह तो राजा के भाई, बड़ा बड़ा राजकुमारां के ब्याह दी। अर उसनै ढूंढण चाल्या तो एक कोढ़ी बैठ्या था। हाँ। कोढ़ चावै था उसकै। वा उसकै ब्याह दी। तो वह छह तो मतलब भाई राज कर रहा अपना दाऊ महल में रहवै। अर वा भाई कदे बिचारी रेहड़ी थी कोनी न्यू सड़क पर। इब उसकै कोढ़ चावै था, वो ही सड़क पर बैठा, उसनै कित ले जा था। वा तो ब्याह दी तो रहणा पड़्या फेर। तो वो कोढ़ी मतलब लकड़ी लाकड़ी चुगण जावै। अर अपणा भाई खाण पीण का भाई पर इतना लिया, खा पी ली दोनों। या राणी भी अर वो भी। तो न्यू कई दिन बीत गए। अर उत्ते ही बैठे रहवैं सड़क पर। तो फेर कई दिन हो गए, तो एक दिन वो बन में गया। तो लकड़ी तो काट ली उसनै। तो वह सफेद सफेद अर मोती पड़े। उसनै न्यू सोची, अक ये मोती चुग ले नै राणी माला बणा लेगी अर पहर लेगी। सब औरत पहरै सै, वा भी पहर लेगी। तेरा तो ऊं तो भी तो कोनी, अर इनकी बणा लेगी मणियां की। उसनै के बेरा मोती सैं ये। उसनै के देखे ओड़े थे कदे। तो वो इतने कर अपणा पल्ले के बांध लिया, चादर ले रहा था उसकै। तो ल्या के वो राणी तै दे दिए। न्यू बोल्या, ले, बोल्या, मणि ऐसे ल्याया सूं, तू बोल्या पहर लिए माला बणा के। तो उसनै तो बेरा पाट गया कि वा तो राजा की लड़की थी, वो हीरे मोती देखेड़े थे। वा अपणे न्यू बोली, ठीक सै। अगले दिन भाई वा सुबेरे वा तो उसके सुनार के चली गई। तो न्यू बोली, मैं सुनार के जा आऊं सूं, इतणै तू रह रहिए। बोल्या, ठीक सै। सुनार के तै न्यू बोली, बोल्या, यो एक मोती कितणे का सै? तो सुनार न्यू बोल्या, एक मोती रे 1 लाख का सै। तो वा उसनै भी जितने मोती थे नै, आच्छे थे वह, तो वो सारे दे आई। कई लाख रुपये ले आई। घर आण के न्यू बोली, आज सै नै अपणै लकड़ी ना ल्याइए तू। बोल्या, मोती और थे? बोल्या, हाँ, और थे। तो बोल्या, तू लकड़ी तो ल्याइए ना, अर मोतियां की गांठड़ी बांध ल्याइए। बोल्या, बांध ल्याऊंगा। तो चल गया बन में। चल गया तो जाके नै अर सारे मोती सै नै अपणे बिछा के वा चादर, सारे मोती अर गांठड़ी बांध ल्या। ल्या के गांठड़ी न्यू बोल्या, ले राणी, ल्या दिए मन्नै तो। ल्या दिए तो उसनै तो अपणा सारे सुनारां के बेच दिए। वो तो अरबों खरबों की होगी रकम उसकन तो। कि मोती तो महंगे जां थे। एक मोती था, दो थे ना, घणे लिया वो तो। तो उसनै फेर अपणा जिस जंगल में मोती पाया करदे ना, उस्से जंगल में महल बणा लिया। महल बणा लिया अर नौकर काम करैं उसके। अर वा मतलब महल में दाऊ आच्छी मौज मारै। अर उसकै कोढ़ चाया करदा नै, भाई उसकै भी दवाई दिवाई, जब तो पैसे कोनी थे उस धोरै। वो कोढ़ भी ठीक हो गया, पीस्यां तो सबके में ठीक हो जा। अपणा दाऊ रम अर मौज मारै। तो भाई वा ये उसका पिताजी, मतलब वो ये छह सातों बाहण ब्याहे पाछै, अर वो उसका पिताजी में गरीबी आण लागी, ये लड़की ब्याहे पाछै। ज्यूं ज्यूं टेम बीत जावै, ज्यूं ज्यूं वो गरीबी में बढ़ता जावै। तो एक दिन इसा काम हो गया कि भाई सारे नौकर चाकर उसका पिताजी का तो सारे हट लिए, अर उसनै एक बखत की रोटी भी ना मंजूर। तो वो न्यू सोच्या, भाई मैं के करूं, मेरे में तो घणी गरीबी आगी। अर भाई इस नगरी में काम नहीं कर सकदा, क्यों इस नगरी का मैं राजा। तो राणी नै बूझण बोल्या, आपां नै तो और किते रहणा पड़ेगा इब, उत्ते काम धंधा करणा पड़ेगा। तो वो राजा अर वो राणी भाई चाल पड़े। अपणे दूसरे देश में जाके रहण लाग्गे। उड़ै वो छाज बणाण लाग्या। अपणा छाज बणावै अर बेचै, छाज बणावै अर बेचै। अर वो उस नगरी में रहवै, जिस नगरी में वा साथ में उसकी बेटी वा कोढ़ी के ब्याही थी ना, उसका महल भी उत्तै था, वो उस नगरी में रहण लाग्या। उसनै के बेरा? तो वो अपणा छाज बेचदा बेचदा और उसका महल का आगे कर निकलण लाग्या। तो उसनै अपणे पिताजी की आवाज पिछाण ली, वो रुक के म्हारा छाज ले ले, छाज, उसनै आवाज पिछाण, ये तो पिताजी की आवाज सै। तो वा गेट खोल के देखण लागी, उसनै तो पहचान लिया। अर उस राजा का अपणी बेटी पहचान में ना आई कि भाई वा तो आच्छे ओढ़ण पहरण को, न्यू सोचा कोढ़ी के ब्याही थी, बाकी तो अपणा उसमें था वो तो। वा अपणी सिंगर रही, उसका चक वा कोनी पहचान में आई। तो उसनै बुला लिया, बोल्या, भाई छाज के भाव देवै? ये सारे छाज भले मन्नै दे जा तो। उसनै जरूरत तो कोनी थी, पर उसनै न्यू सोची, उसनै तो बेरा था पिताजी में मजबूरी है, जब छाज बेचै सै। हाँ। बोल्या, सारे छाज मन्नै दे जा। तो उसनै सारे छाज धर लिए। धर लिए तो वा मैं न्यू बोली, वा फेर दोबारा उसका धोरै आ जा, वो उत बैठा राख्या गेट के में। दोबारा तो अंदर आके न्यू बोली, पाणी पी ले। तो उसनै पाणी पी लिया। तो वो अपणा न्यू महसूस कोनी होण दे, भाई मैं इसकी लड़की सूं। फिर पहचान में ना आवे। हाँ, उसका पहचान में ना आवे, तो वो फिर अपणा फिर और ड्रेस पहरया हुआ। फिर वा न्यू बोली, बोल्या, रोटी खा के जाइयो बाबा, भूखे ना जाइयो। न्यू बोल्या, ठीक सै, खा जाऊंगा। तो उस नौकरां नै भाई अच्छी बढ़िया सात तरह की सब्जी सब्जी, अच्छी बढ़िया सत पकवानी बणा दी, अच्छा खाणा बणा दिया। क्यों कमी तो थी ए कोन्या। हाँ। इतणे भाई मोती पा रहे थे, उसकी तो पीढ़ी सात बैठी खावै। तो उसनै अच्छा लाग्या खाण। खाण लाग्या, तो वो खाण लाग्या नै, जब उसनै न्यू हाथ पकड़ लिया उसकी लड़की नै। न्यू बोल्या, मैं तेरी बेटी सूं। जब बोल्या, तन्नै कोढ़ी के ब्याही थी वा। भाई, मैं तन्नै ठीक कहा करदी नै, अक मैं मेरे भाग का खा सूं। जब तन्नै मेरी सुणी कोनी। तो वो न्यू देखण लाग्या, देखण लाग्या तो उसका आंख्यां में आंसू आया। न्यू बोल्या, भाई, मन्नै तेरे गेल्या भाई पाप करया। जब मन्नै भाई ये व्याख्या पड़ी मेरे में। वो सात तो मन्नै, छह तो भाई राजकुमारां के ब्याही, तू इस कोढ़ी के ब्याही। तो वो भाई वो रोवै खूब वो। तो वा न्यू बोली भाई बेटी उसकी, भाई पिताजी तू रोवै ना भाई, तेरे के वो कहाणी बणी सै, हमारे पाछे तो के होया? तो न्यू बोल्या, तम ब्याहे पाछे भाई मेरे घर में मतलब गरीबी आंदी गई। दिन भर, दिन भर कती जमा गरीब हो गया। मेरे तो नौकर चाकर थे, मतलब वह भी भाई सारे हट गए, अर मेरा महल भी बिक गया। सोना चांदी भाई हीरे मोती सब किमे थे, मेरे तो सब किमे बिक लिया। मन्नै तो भाई एक वक्त की रोटी भी कोनी मेरे पास तो। और उस नगरी में मैं काम क्यूकर करूँ? भाई राजा उत का। तो मैं दूसरी जगह भाई बता दी, भाई उत रहण लाग्या। मैं छाछ बणाऊँ सूं। अर भाई गामां गामां बेचूँ सूं। तो मैं बेचदा बेचदा भाई इस बण कानी उरै आ गया। मन्नै न्यू थोड़ी बेरा था भाई बेटी का महल सै भाई, मन्नै तो अपणा उसतै तो कोढ़ी के ब्याही थी, गलती तो मन्नै ही कर राखी थी। हाँ। मैं रुपया कर भाई राजा बण्या तो उसका चक घमंड मेर में भाई आंधा हो रहा था। भाई तेरी वा बात मैं पहचान कोनी पाया। तो वा न्यू बोली, पिताजी, बोल्या, माँ जी नै लिया तो। तो भाई वो चल गया लेण। तो जाके अपणी पत्नी नै भाई बताण लाग गया। भाई वा सातवीं बेटी बोल्या, न्यू न्यू कोढ़ी के ब्याही थी रे, बोल्या, वा तो हीरे मोती अमर महल, उसका तो भाई घर नै जगमग जगमग हो रही सै। अर बोल्या, मैं तो उड़ै भाई छाछ बेचदा बेचदा गया जी, मन्नै पता लाग गया, और न्यू न्यू बोली। अक भाई माँ नै भी लिया अर पिताजी आड़ै रहण लाग जा भाई, दुखी ना पाओ तम। तो उसकी माँ भाई उड़ै तै वह चाल पड़े, उसके पिताजी अर माँ भी। तो वो उसमें भाई उस लड़की धोरै आगे, सातवीं धोरै रहण लाग गे। रहण लाग गे, रहंदे नै भाई कई साल हो गए उननै। तो उस पिताजी की भाई तबीयत खराब होगी एक दिन। तबीयत खराब होगी तो उसका टेम आ रहा था, उम्र अच्छी हो रही थी। तो भाई वो खराब होगी तो वो अपणा भाई डॉक्टर के लेगी, लेगी, डॉक्टर नाट गया, भाई इसका तो टेम आ रहा सै, यो तो हफ्ते भीतर मर लेगा। तो वो हफ्ता में भाई गुजर लिया बेचारा, वा उसकी माँ माँ रहगी। तो माँ अपणी बेटी धोरै उसके धोरै रहण लागी। उन सात छह और बेटी थी, उनका हाल चाल का उन्हें बेरा ए कोनी था पाछै, क्यों भाई, कई साल के वो गरीबी आए पाछै वो निकल लिए थे बाहर। तो सात छह बेटियां नै कदे न्यू आण की पता कोनी करया, भाई माँ बाप मतलब मरे सैं, जीवैं सैं, भाई के कहाणी बणी। हैं, या सातवीं बेटी काम आई उसकै तो। कोढ़ी कै ब्याही थी या ए। हाँ। उसने तो भाई माँ बाप नै बुरा करया। हाँ। बेटी नै तो कोनी करया, बेटी तो अपणा सत पै थी। सत पै थी जब भाई अपणा उस तै या अपणा धर्म पै थी, जब इतनी भाई पदवी पै मिली, इतने हीरे मोतियां में खेल लिया। भाई कहाणी पसंद आवै सही भाई बहनां तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कोई गलती हो तो माफ करियो। धन्यवाद।